सब मन के जय जीशु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम। आइज रउरे मन के मैं पवित्र आत्मा के बारे एक दुई शब्द कहे खोजन। जे पवित्र आत्मा आइज हमार जीवन में जियात हैं और हमार जीवन के वो संचालन करात हैं। वो पवित्र आत्मा के हमरे एखन तक माने असल तौर से कहबो, असल तौर से चिन्हे के नहीं पैर एखन तक। और जे मन चिन्हे के पैर हैं वो पवित्र आत्मा के सेवा में लगले हैं, और जे मन नहीं चिन्हत हैं वो पवित्र आत्मा के खिलवाड़ करत हैं। ये जे जीवन धैर्य ये जीवन परमेश्वर की ओर से आए। वो परमेश्वर जे अब्बा परमेश्वर कहला रे, पिता परमेश्वर, यहोवा का परमेश्वर, सेनाओं का परमेश्वर कहे। जे परमेश्वर लाल समुदाय के दो भाग में डांटलाई, वो परमेश्वर आज हमार जीवन के बना है। उत्पत्ति ग्रंथ के रौरे मन पढ़ाब 1 अध्याय के 26 और 27 के, मैं मनुष्यों को अपना प्रतिरूप निर्माण करूँगा, वे मेरे सदृश बने। हालेलुया हालेलुया। परमेश्वर आज हमरे मन के अपन प्रतिरूप बना है और वो सोचला है कि मैं मनुष्य के अपन प्रतिरूप बनाबो और बना है। तो ये प्रतिरूप में जो देखा थी वो प्रतिरूप परमेश्वर की ओर से आए है। और हमरे मन देखा पड़े ये प्रतिरूप में दुई ठो शरीर है, एक शरीर माटी के रे के, एक शरीर आत्मिक शरीर जेके कहिल आत्मिक शरीर। माटी के शरीर को मोर जाई, लेकिन आत्मिक शरीर कभी नहीं मोरी। आत्मिक शरीर सब खान जीते रहेल। ओके आग में जलाले होनी जाली, गढ़ा कुल के तोपा फल भी नहीं तोपई, पानी में भासाले होनी भासी। वो है कि ईश्वर के बनाल पवित्र आत्मा के मंदिर। वो पवित्र आत्मा है के बहुत मन ये आत्मा के चिन्ह के नहीं परत हैं। जे खन मन सोचा था अरे मोर गले सिराई जलक, बहुत मन के सोच हमारा है मोर गले सिराई गलक, खाए पी रही ऐस कर रही, दुनिया में मौज मजलिस कर रही, मोरले गाढ़ा में तब दबाएँ कह के सोचिल। लेकिन रौरे मन के दिमाग और खोपड़ी में जे सोचा थे वो गलत है के रौरे मन के आत्मिक शरीर कहियो नहीं मोरी। ये माटी के शरीर जे स्वार्थ है के, जे नसवार है के, वो मोर सकेल। रौरे मन के मैं एक उदाहरण कर मैं बताए दवात हूँ। ये उदाहरण भी है कि और सही भी है कि रौरे मन के मैं बताए दवात हूँ। रौरे मन एखन येद करूँ, जेखन रौरे मन रात में नींदल सेखन हर एक व्यक्ति, हर एक आयो बाबा भाई बहन हमरे मन सपना देखिला। और सपना में हमरे मन बहुत जगह ले जा जाए के घूमिल बुलीला, लेकिन हमार शरीर तो नहीं जाए। हमार शरीर जो है वो शरीर आप घरे रहेल, बेड में रहेल, खटिया में पेटिया में रहेल। लेकिन हमरे जखन सपना देखिल सेखन शरीर के सहित में मैं बुलात हूँ लिखे लागिल हमरे मन के। ये करूँ रौरे मन पूरा शरीर के सहित बुलात हो, कहाँ कहाँ जाए के भेंट घाट हुआ तो बाजार लेल, कुआँ लेल, नहाए घाट लेल, बहुत सारे जगह लेल जाए के मुलाकात करके हमरे मन आविला सपना में। जब तक वो आत्मिक शरीर को बुल बुला के नहीं आवी, हमार माटी के शरीर में नहीं ढुकी, तब तक हमरे नहीं जगह चेत हमार नहीं आवी। हमरे सोचा भोले मोर चुईखी। ये करू रौरे मन एखन यह ठीन फैसला कर दो। जेखन हमरे नींदा थी हमार आत्मा के शरीर जो है वो हमरे के फाक से छोड़ दवाते और निकल के जाए के सपना के माध्यम से भीड़ में जगह में भटका थे बुला थे, और वो सब बटे भटे घिंदर घुंदर के आए के हमारे संगे आए के माटी शरीर में मिस जाते। सेखन हमरे चेत जाइला जाग जाइल जाके कहिल। तो महारान के हमार जे होई मारान दिन हमारे हे रकम होई, हमार आत्मा शरीर को फाक से निकल जाई और माटी के जो शरीर के रह जाई ओके आदिमन माटी काटी करबा एक तो जलाबाई। लेकिन आत्मिक शरीर जेके रौरे मन के सपना के माध्यम से बताल वो ईश्वर के रह जाई। जब तक इजहार नहीं सरी तब तक वो कहूँ नहीं जाई। तो सेकर लगिन रौरे मन जे आत्मिक शरीर है उकर लगिन मेहनत करो। ये नसवार शरीर लगिन मेहनत नहीं करे चाहिए। मोर कहना आत्मिक शरीर लगिन मेहनत करो कि आने वाला पीढ़ी में रौरे मन के बेटा बेटी मन वो आत्मिक जे शरीर के लगिन काम कर रहा वो काम के फाल के मन पावाई। यह मोर रौरे मन से कहे के। और रौरे मन सोच लो, वो आत्मा कभी नहीं मोरी। पवित्र आत्मा के बारे यीशु ख्रीस्त आइज हमार लगिन करार के रहे। योहन के सुसमाचार अध्याय 14 के 16 के रौरे मन पढ़ाओ। योहन के सुसमाचार अध्याय 14 के 16 यीशु ख्रीस्त कही है, मैं पिता से प्रार्थना करूँगा और तुम्हारे लिए एक दूसरा सहायक प्रदान करूँगा जो तुम्हारे साथ रहेगा। हालेलुया, हालेलुया। यीशु ख्रीस्त कहता है, मैं पिता से प्रार्थना करूँगा और तुम्हें एक दूसरा सहायक प्रदान करूँगा जो सदा तुम्हारे साथ रहेगा। हालेलुया, हालेलुया। आज पवित्र आत्मा के बारे यीशु ख्रीस्त करार कर रहे हैं। वो करार के पूरा कर चुके हैं पेंतेकोस के दिन में। हर एक झन ठिन पवित्र आत्मा है। वो पवित्र आत्मा के हमरे मन के जतने का है, वो पवित्र आत्मा के संगे जिए का है, पवित्र आत्मा संगे हमरे के चाले का है। इकरे बारे में रौरे मन के बता दो। तो मोर दुलारे आयो आबा भाई बहन मन, पवित्र आत्मा जब आहे वो नी मोरी ओकर लगिन हमरे आज जीव जतन मेहनत काम करेल चलू। लेकिन बहुत सारे आदमी मन ठिन पवित्र आत्मा नाखे एखन तक नाखे, वो पवित्र आत्मा एखन तक नाखे बहुत मन ठिन। जैसे मोके एक झारखंड के एक भाई यूजिन जे कहिल, वो भाई बार बार फोन करत हैं कि मोर परिवार में सच्चाई नखे, दुष्ट आत्मा काम करत है, ईश्वर के आत्मा काम नहीं करत है, हमारे परिवार में बहुत समस्या है। और वो भाई बार बार मैसेज करत है, फोन करत है मोर ठिन। वो भाई के नाम यूजिन किशोर बागे और उनकर आबा के नाम क्रिस्तोफर, उनकर भाई के नाम आनी लेके आज वो रिक्वेस्ट कही रहे कि प्रचार हमारे लगिन और ज़बरदस्त प्रार्थना करूँ, पवित्र आत्मा के हमारे परिवार लगिन मांग दो ताकि पवित्र आत्मा आओ हमारे परिवार में सच्चाई के आत्मा और हमारे सच्चाई के चिन्ह पर अब कहे। तो आज मैं वो परिवार लगिन भी विनती करबो और आज सब मन के राय भाई बहन लगिन मैं विशेष प्रार्थना करबो कि पवित्र आत्मा आज रौर मन के ज़बरदस्त अभिषेक करो। चलो आज हमरे मन हमार जीवन में जो दुष्ट आत्मा मन काम करत है, एक हिसंगा के आत्मा है हमारे जीवन में, एक चुगली करने वाला आत्मा है, निंदा करने वाला आत्मा है, वासना के आत्मा है, शराबी के आत्मा है, चोरी करने वाला गोटे आत्मा है, झूठ बोलने वाला आत्मा, ये गोटे गोटे आत्मा मन आज हमरे जीवन के मन बिगड़ाए दवात हैं। आज हमरे मन सोचिल बहुत मन के वो मतवार है के कही के कही, लेकिन वो नशा के मतवार है कि हमरे मन सब मतवार है कि हमारे मन गोटे गोटे हमें जे आत्मा में माइत चुईखी वो आत्मा से आज हमरे मन माने माइत जाए, वो आत्मा से हमरे के निकले कहे। तो सेकर लेकिन रौरे मन के मैं वो आत्मा के बारे में कहा था। हमारे जैसे उड़ीसा में कहल जाएला मदो निशा, यौवन निशा, धन निशा और जुआ निशा, ये चार ठो निशा है जे। ये चार ठो निशा से मनुष्य व्यस्त है खन, माने शराब के आत्मा से डूबल चाहे, आधा मन संपत्ति और पैसा के लालच में मन डूब चुई खाएं, आधा मन जवान सुर के आत्मा में जेके वासना में माइत चुई खाएं, और ढेर मन आइज जे जुआड़ी कहिल जे कि दिन और रात खुरखुड़ी और ताश फेटात हैं। ई गोटे नाशा है के इस सब नाशा से हमरे मन एखन तक मुक्ति और उधार नहीं पाही मोर दुलारे आयो बा भाई बहन मन। तो सेकर लगिन ये आत्मा मन से हमरे मन के मुक्ति पावे कहे, छुटकारा पावे कहे, उधार पावे कहे, और हमरे के सच्चे के आत्मा बटे घुरे कहे, सच्चे के आत्मा के बोले कहे, पवित्र आत्मा से भारे कहे हमरे मन के। तो चलो आज मैं और मन लगिन पवित्र आत्मा के अभिषेक प्रार्थना कराता हूँ विशेष करके। आज मैं भाई योजिन के पूरा खानदान, पूरा परिवार लगिन, पूरी झारखंड एरिया लगिन भी, पूरा उड़ीसा लगिन, पूरा वर्ल्ड के लगिन आयो बा भाई बहन मन के लगिन पवित्र आत्मा के मैं अभिषेक विनती करबो जरूर कि हमरे मन के सब मन के ईश्वर पवित्र आत्मा से भरो। हे अबा परमेश्वर, रौरे सृष्टि के मालिक की प्रभु, पूरी विश्व में जितना भी आयो बा भाई बहन मन आए जी यूट्यूब माध्यम से ये वीडियो के देखा हैं, और मन के जीवन में जितना भी दुष्ट आत्मा काम करा थे यीशु, हिसंगा करने वाला आत्मा, अंधविश्वास की आत्मा, चुगली करने वाला आत्मा, जादू टोना करने वाला आत्मा, शराब पीने वाला आत्मा, वासना की आत्मा, चोरी करने वाला आत्मा, झूठ बोलने वाला आत्मा, सारी दुष्ट आत्मा, यीशु की पवित्र नाम से मैं आज्ञा देता हूँ, उस माता पिता और भाई बहनों से हमेशा के लिए निकल जा, हमेशा के लिए निकल जा और क्रूस के नीचे दाब जा। ईश्वर की सच्चाई की आत्मा उनका जीवन में आ जा, अभिषेक कर उन्हें। हे परमात्मा, तेरे पवित्र आत्मा सत वरदान से उन्हें अभिषेक कर, पवित्र आत्मा से उन्हें परिपूर्ण कर दे। उनका जीवन में जितने भी दुष्ट आत्मा है उन्हें निकाल कर नरक के कुंड में जला दे। उनका सारी बंधन को तोड़ दीजिए और उन्हें स्वतंत्र कीजिए परमेश्वर अब्बा पिता। उन्हें स्वतंत्र कर यीशु, उन्हें स्वतंत्र कर। मैं भाई यूजिन उनका पूरी परिवार के लिए आशीष मांगता हूँ। उनका परिवार में जितना भी दुष्ट आत्मा है, आज सारे दुष्ट आत्मा को निकाल कर फेंक दे। उनकी सारी खानदान में जितना भी दुष्ट आत्मा है, यीशु के नाम से निकाल जा और उस पूरी खानदान में, उन भाई के परिवार में, उस भाई के बाल बच्चों में, उनका पिता क्रिस्तोफर में, उनका भाई अनिल के जीवन में भी पवित्र आत्मा की शक्ति आ जा और उन्हें स्वतंत्र कर, उन्हें न्याय दिला। हे यीशु, मैं तेरे पवित्र नाम से उस भाई और उनकी पूरी खानदान के लिए, पूरी झारखंड इलाका के लिए, उड़ीसा के लिए मैं भीख मांग रहा हूँ। हमें पवित्र आत्मा का वरदान चाहिए। हमें पवित्र आत्मा से अभिषेक कर यीशु, हमें पवित्र आत्मा से भार दे यीशु, हमें पवित्र आत्मा से संचालन कर यीशु और हमें अभिषेक कर। धन्यवाद यीशु। आज ईश्वर की आत्मा, यीशु की आत्मा आजा, हमारे परिवार में आजा, हमारे जीवन में आजा। मैं अभिषेक के लिए स्तुति करता हूँ। चला तब मोर दुलारी आयो बा भाई बहन मन, जे मन यूट्यूब के देखा थी सो मन 1-2 सेकंड लगी जबरदस्त स्तुति करो। पवित्र आत्मा रौरे मन के जीवन में आए के सवार हो जाओ और रौरे के स्वतंत्र करो, पवित्र करो, रौरे के मार्ग दिखाओ। धन्यवाद यीशु। चला सुम स्तुति करो। Hallelujah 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 hallelujah. जीवित आत्मा, ईश्वर की आत्मा हमारे सारे माता पिता भाई बहनों के जीवन में आ जा। उन्हें अभिषेक कर, पवित्र आत्मा से भार दे। पवित्र आत्मा उन्हें अभिषेक कर, सत वरदान से भार दे। यीशु की आत्मा उन्हें अभिषेक से भार दे। अभिषेक कर यीशु की आत्मा उन्हें सही मार्ग दिखाने के लिए अभिषेक कर यीशु। Hallelujah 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 hallelujah. उनका जीवन में जितना भी दुष्ट आत्मा है, सारी दुष्ट आत्मा यीशु के नाम से निकाल जा। सारी दुष्ट आत्मा उन्हें छोड़ कर चले जा और हमेशा के लिए क्रूस के नीचे दाब जा, अग्नि के कुंड में भस्म हो जा। Hallelujah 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 hallelujah. धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु। ईश्वर की आत्मा सारी माता पिता भाई बहनों जो यूट्यूब में देख रहे हैं उन्हें स्वतंत्र कर। ईश्वर की आत्मा उन्हें मार्ग दिखा, उन्हें संचालन कर। धन्यवाद यीशु। आत्मा पावन आत्मा आजा आजा आजा। शुभ मन के जय जिसु। आज रौरे मन के पवित्र आत्मा अभिषेक करो, सही मार्ग दिखाओ। रौरे मन के बुरी भावना, बुरी चिंता, बुरी विचार जो है मन में, पवित्र आत्मा के सहयोग से निकल जाओ और रौरे मन शुभ मन स्वतंत्र हो जाओ। और पवित्र आत्मा के लगिन शुभ घड़ी विनती करते रहो ताकि पवित्र आत्मा रौरे मन के सही मार्ग बाटे ले जाओ। और यीशु क्रिस्त जे कही है माती के सुसमाचार में 28:20 में, याद रखो संसार के अंत तक मैं सदा तुम्हारे साथ रहूँगा। हालेलुया हालेलुया। यीशु कही है रौरे मन के जीवन के रखरी तक रहबै, वो कही दे है दुनिया के रखरी तक मैं तुहार संज्ञा हूँ। चला भाई यीशु के धन्यवाद के साथ मैं आई यह हमारे प्रवक्ता जे हमारे प्रवचन रहे कि मैं यह ठिन आखिरी करत हूँ। और भूल गलती यदि हुई है तो रौरे मन लगिन मैं विशेष क्षमा मांगत हूँ रौर मन से, कारण कि रौरे मन भूल यदि होल हले क्षमा देवे के लगिन मेहनत कराओ। और मैं आखिरी में रौरे मन के मोबाइल नंबर मन दे हूँ, फिर भी हर वीडियो में कटी कटी देवन, बहुत मन नया भी देखिल तो ये मोबाइल नंबर से भी रौरे मन जोगाजोग करते रहा। परिवार में विनती करे चाहिए, चाहे मंडली में चाहे पारिश में होले। लिखो मोबाइल नंबर 993828। 7263 और एक बेर 9938287263। धन्यवाद, thank you. जे मन भी आज वीडियो के देखली, पवित्र आत्मा के बारे सुनली, और मन के मैं बहुत धन्यवाद दून मोर ओर से भी और यीशु ख्रीस्त के पवित्र नाम से भी धन्यवाद।